कि खाली भाई भेसड़ भर के रख दे हे। आजकल के जे आदमी मन ला कॉमेडियन, मतलब कि जो ही ही भक भक। ही ही भक भक वाला जो बात है ना, वो चीज़ ला ये में दिखाए गए है। और जे आदमी मन ला ही ही भक भक से ज़्यादा मतलब है, वो आदमी मन बर मूवी बेस्ट है। भैया। एमा तड़क भड़क है? अरक फरक है थोड़ा सा। का फरक है? वो अभी अच्छा है कि पहली का अच्छा है कि अभी का अच्छा है? पहली का अच्छा रहिस। कतिक अच्छा है? पहली का बहुत अच्छा रहिस ना। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। मोर छइयां भुइयां 2 ला अभी काफ़ी दिन हो गए हे सिनेमा हॉल में लगे। हमन पब्लिक मन से रिव्यू लेथन कि ओकर मन के का कहना है। जय जोहार भैया। जय जोहार भैया। आप ये मूवी देखे हो, आप ला कैसे लगिस मूवी मोर छइयां भुइयां 2? पहली जो ओरिजिनल मूवी है, एमा है, अभी आप देखे हो, ओमा का अंतर, का समझ आइस आप? मूवी बने है भैया, लेकिन अभी जो मूवी बना है वो पुराना मूवी के बराबर में कुछ नहीं है। अगर एवरेज लगाबे तो 5% के हिसाब से भी नहीं है भाई कुछ। आज के डेट में वो जो पुराना मूवी रहिसे, ओकर जैसे मूवी अभी तक नहीं है। जैसे स्टोरी वगैरह, मतलब का? स्टोरी वगैरह देखा जाए तो पिछला जो माँ बाप के प्यार रहिसे, भाई बहन के दुलार रहिसे, वो चीज़, ये चीज़ में, मतलब ये वाले मूवी में भाई भाई के प्यार दिखिस, लेकिन ओकर दाई ददा के प्यार में वो चीज़ मूवी नहीं दिखाए गए है एमे। कहे के मतलब ये है कि खाली भाई भेसड़ भर के रख दे है। आजकल के जे आदमी मन ला कॉमेडियन, मतलब कि जो ही ही भक भक। ही ही भक भक वाला जो बात है ना, वो चीज़ ला ये में दिखाए गए है। और जे आदमी मन ला ही ही भक भक से ज़्यादा मतलब है, वो आदमी मन बर मूवी बेस्ट है। हाँ। हाँ। अगर क्वालिटी मूवी, अगर जो वो मोर छइयां भुइयां 1 जो रहिस हे पहली, हाँ। अगर वैसन पिक्चर चाहिए तो ये है, ओकर नहीं है, ठोकर में नहीं है। टक्कर में नहीं है भाई ये है। अच्छा, अच्छा। हाँ। आप स्टोरी वगैरह ला कतना, का हिसाब से कतना नंबर दो? स्टोरी है, बाकी क्वालिटी है और बाकी चीज़ें। भाई, स्टोरी एक्टिंग वगैरह है। एक्टिंग वगैरह मन थोड़ा थोड़ा ठीक है, है ना? हाँ, हाँ। पहली का अच्छा रहिस हे, अभी भी हमर छत्तीसगढ़ी मूवी मन में बनत है, आज के डेट में धीरे धीरे इम्प्लीमेंट करत जरूर है, हाँ। लेकिन ना वो चीज़ नहीं दिखिस जी जो देखे बर गे रहेन हमन। अच्छा, जो क्वालिटी पहली ओला मीटअप नहीं कर पाइस हो। नहीं, नहीं, नहीं। डायरेक्टर ला का कहू आप, सतीश जैन जी, काबर कि उहीच तो बनाए हे पिक्चर ला। तो उहीच बनाए हे तो पहली काबर अच्छा बनाइस, अभी काबर अच्छा नहीं बना पाते? ओकर बारे में का कहू? ओकर बारे में कहना चाहता हूँ कि भैया पिक्चर बनात हो अच्छा बात है, लेकिन थोड़ा से जो है माँ बाप के प्यार है, भाई बहन के प्यार है, वो जो सारे चीज़ पहली जे चीज़ ला मेंटेन करे रहे हो। हाँ, हाँ, वो चीज़ आज भी मेंटेन रहे तो हमू मन ला देखे में अच्छा लगही ना जी, ये चीज़ कहना है। ठीक है भैया, जय जोहार भैया। जय जोहार। हेलो, जय जोहार भैया। आप एक छत्तीसगढ़ी मूवी देखे हो आप, मोर छइयां भुइयां 2, आप ला कैसे लगिस? मूवी तो ठीक है। हाँ। त ओवरऑल कैसे, कितना नंबर दूँ? अगर 10 में देना है नंबर, त कितना नंबर दूँ? 10 में देना तो मैं 7 नंबर दूँ। काबर? काबर कि पहली जो मोर छइयां भुइयां आ रहिस हे फिल्म, हाँ। ओकर कंपैरिजन में हमन देखबो तो ये मूवी जो है, थोड़ा सा कम ही रेटिंग है। मतलब आपके कहना है कि पहली जो पिक्चर रहिस हे, वो सबसे बेस्ट रहिस हे? हाँ, सबसे बेस्ट रहिस हे। और कैसे लगिस भैया पिक्चर ला? मस्त लगिस। अउ कुछ बताओ तब तो। पुराना पिक्चर अउ अभी के बहुत फर्क है। लास्ट वाला सीन बहुत बढ़िया, लास्ट वाला। पुराना जो छइयां भुइयां रहिस हे, अभी में का अंतर है? हाँ, जबरदस्त है, पिक्चर जबरदस्त है पूरा। हाँ, हाँ। कैसे लगिस भैया? हाँ, मजा आइस? हाँ, मजा आइस भैया। कैसे लगिस पिक्चर हा? बढ़िया लगिस, बढ़िया। एक नंबर रहिस हे। हाँ। एक नंबर लगे। पुराना छइयां भुइयां, अभी छइयां भुइयां में का अंतर है? दोनों पिक्चर में देखो, 30 साल पुरानी और ये नई में दोनों, इसमें थोड़ा पॉलिटिक्स का बता दिया गया है। हाँ, हाँ, हाँ। और दूसरी बात क्या है, भाई भाई को मतलब वो बता दे, मतलब पीए बता दिया है। हाँ, हाँ, हाँ। छोटा भाई होकर के एमएलए बन रहा है और बड़ा भाई उसका पीए बन रहा है। हाँ। वो शर्मिंदगी में थोड़ा सी पिक्चर हट के मतलब बनी हुई है। कैसे भैया? ये पिक्चर एकदम बहुत, ये आज का जो राजनीतिक तौर पर है, हाँ, अपन जो नेता वे कवन, हाँ, हाँ, जैसे भी करथे, ओकर एकदम मतलब शकल में दिखाए गए है। हाँ। और निश्चित ही आज मतलब भ्रष्टाचार में जो नेता द्वारा होवत हे, चाहे रिश्वतखोर हो। पहली जो छइयां भुइयां है, अभी के छइयां भुइयां में कितना अंतर है? ओमे तो ऐसे मतलब फर्क देखे जाए तो बहुत फर्क है, लेकिन जो जैसे वो तो मतलब पिक्चर ही मतलब हट के कर दे है। एमे खास करके अपन जो राजनीतिक मन के है, हाँ। जो भ्रष्टाचार के विरोध में है, एकर निश्चित ही पिक्चर हा बहुत अच्छा देखे। हाँ, हाँ, हाँ। बताओ भैया, कैसे पिक्चर? मैं तो कैसे है वो दीदी पिक्चर? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगी। हाँ। पहली के छइयां भुइयां अभी में का अंतर है? अंतर, अब बहुत कुछ अंतर है, लेकिन ये भी अच्छा है, वो भी बहुत अच्छा रहिस। भैया, ये छोटा बाबू बोल। ले बता। ये बोल। बता। बताओ कैसे लगा? बहुत अच्छा पिक्चर लगा, बहुत अच्छा लगा। मेरे बच्चे तो भुइयां अभी में का अंतर है? थोड़ा सा अंतर है। पिक्चर में का का कमी महसूस हुई? नहीं, कुछ तो कमी नहीं लगिस हे। गाना तो बहुत अच्छा अच्छा लगिस हे। बता बाबू। सर, पहले से अभी से गाना में डिफरेंस है, समझे? पहले जो गाना चाहिए, आइसक्रीम खा के फरार हो जाना, इसमें गाना ऐसे गाए, होली गाना जाता है नहीं, हाँ, हाँ। तोर मैं मैं होगेंव बेहाल, टुरी चुम्मा देना है नहीं, वो गाना पूरा सुपरहिट बना के फिल्मी दुनिया ऐसे चल रहा है। हाँ। बहुत अच्छा था मूवी। हाँ, ठीक है, का हो गया, हो गया। बता भैया, कैसे लगिस पिक्चर? ठीक लगी, बढ़िया। बहुत अच्छा लगा मेरे को ये पिक्चर। बता भैया, कैसे लगी? बढ़िया लगा पिक्चर, बेस्ट। मोर छइयां भुइयां पहली के अभी में का अंतर है? हाँ। अच्छा है वो हा कि ये अच्छा है? सर, गाना भी दोनों अच्छा है सर, वो भी अच्छा है, ये भी अच्छा है। गाना भी इसे काटना नहीं दे रहा है। अरे ले ना का, तोला ले डरे मैं। हो गया, सब अच्छा है, अच्छा है का? बता भैया, कैसे लगी? एक नंबर लगिस। पहले अउ अभी में का अंतर है? का कमी लगिस अभी पिक्चर में? एक नंबर, जबरदस्त लगिस। पिक्चर एक नंबर भैया। हाँ, बता का? देखे ले आवो भैया, हमन देख। अच्छा, अभी तो देखइया। भाई, पिक्चर देख डरे हो, कभी जाहू हो? देख डरे हो? पिक्चर देख डरे हो? कैसे लागिस पिक्चर ह? बढ़िया लागिस हे। पहली मोर छइयां भुइयां, अभी मोर छइयां भुइयां में का अंतर नजर आइस? थोड़ा सा अड़क फरक हे भैया। एमा तड़क भड़क हे? अड़क फरक हे थोड़ा सा। का फरक हे? वो अभी अच्छा है कि पहली का अच्छा है कि अभी का अच्छा है? पहली का अच्छा रहिस हे। कतिक अच्छा है? पहली का बहुत अच्छा रहिस ना। का अंतर दिखिस? आप सियान हरो, पहली पिक्चर देखे, अभी का अंतर एमा समझ आइस? नेता हे देखात ना, नेता उता में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नेता में मारपीट में। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। अभी आप मन देखत रहे हो पब्लिक के रिव्यू, जो कि मोर छइयां भुइयां 2 के हरे। संगवारी हो, हमन हर पब्लिक से यही बात करने की कोशिश करें कि मोर छइयां भुइयां 1 और मोर छइयां भुइयां 2 में का अंतर है। हमू मन खुद भी मूवी ला देखेन, जो कि काफ़ी लंबा समय बाद हमन ये रिव्यू डालत हन। हमन जब खुद रिव्यू ला देखें, मूवी ला देखें, तो हमन तीन बात आप मन से शेयर करथन। जैसे कि एकर निर्देशन के अगर बात हमन करन, तो सतीश जैन के निर्देशन जो है काफ़ी अच्छा रहिथे। जे मोर छइयां भुइयां 1 भी बनाए हे, बहुत सारा मूवी बनाए हे, जेमे निर्देशन तो बहुत अच्छा रहिथे। जे ह बॉलीवुड से काम करके आए हे, तो निर्देशन अच्छा है, जेकर कारण से पब्लिक ला पसंद आथे। दूसरा, स्टोरी पे बात करथन। स्टोरी पे बात करबो तो मोर छइयां भुइयां 1 और मोर छइयां भुइयां 2, एमा जमीन आसमान के फर्क है। मोर छइयां भुइयां 1 में जे क्वालिटी से स्टोरी ला दिखाए गे रहिस हे, गांव से शहर में आना, फिर वो माँ बाप के प्यार दिखाना, दो भाई के बीच के प्यार दिखाना, ये मोर छइयां भुइयां 2 में ये चीज़ नहीं है। आप ला अगर स्टोरी चाहिए रहिथे, अगर अच्छी मूवी में अच्छी स्टोरी चाहिए रहिथे, त ये मूवी में आप ला स्टोरी में कमी नजर आही। ये मोर छइयां भुइयां 2 में दो भाई के स्टोरी तो दिखाए हे, एक झन ला पॉलिटिशियन दिखाए हे, एक झन ला आईएएस ऑफिसर दिखाए हे, ये सब चीज़ दिखाए हे। तो आप ला माँ बाप के प्यार और भाई के प्यार एमा कम देखे ला मिलही। जो स्टोरी के जो जड़ रहिस हे, जो क्वालिटी रहिस हे, वो मैं एक नवा पिक्चर में नहीं है। और ओकर बाद जब हम एक्टर के बात करन, तो एमा दू झन नया एक्टर है, जो कि अनुज शर्मा जी के रोल करे है, वो नवा एक्टर हरे मन कुरैशी, जो हा बड़े भाई के किरदार निभाए। संगवारी हो, हमन ओवरऑल बात करन पिक्चर के, मूवी के रिव्यू के बारे में, तो मोर छइयां भुइयां 1 के 10 परसेंट भी नहीं है, अगर ओवरऑल बात करबो मोर छइयां भुइयां 2 ह। संगवारी हो, आप मन ह मूवी ला देखे हो कि नहीं देखे हो, आप मन अपन कमेंट के माध्यम से बताहू, या अगर देखे हो तो अपन राय बताहू कि आप मन ला कैसे लगिस हे मूवी ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़।